रूप हे, ये विश्व रूप हे। ओहो। महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। नारी के महिमा, काला बतावंव, नारी हवय देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। नारी के महिमा। काला बतावंव, नारी हवय देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। नारी के महिमा, काला बतावंव, नारी हवय देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। ले, अतका बेरा ले हमर भैया ला प्यास लागत रहिस हे। ए भैया मन्नूलाल, आए? ओतका बेरा ले प्यास लागत रहिस, कहत रहे प्यास वाली आ गे, पानी वाली, तब ते घूमत हस। ए खुलूराम। ओए। अरे 12 बजे रात। रात। अउ रात के 4। हाँ। अरे नारी कहाँ आथे, कहाँ जाथे? ओला जाके पूछ। मन्नूलाल। कैसे? आज शरद पूर्णिमा के दिन हे। हाँ। गांव में डबल टिबल नाचा होवत हे। हाँ। काकरो बेटी होही, काकरो बहू होही, तोला का करे बर हे? ए सुनत हस, ए गांव के मुखिया होथों मैं। हाँ। अरे ओला जाके पता लगा कहत हूँ। तेही जा भैया, मैं नहीं जावंव, त्योहार बार के दिन हे, कोन मई लोगन हे, देवी देवता हे। ऐसे? हाँ। ते इकर रेहरा में पता लगा। ले जा दादा, जा। चल घर। हाँ। ये गांव के इज्जत के सवाल हे, कोन? अरे 12 बजे आथे कोयली असन एकर बोली, एकर बोली सुने तो एकदम मोर दिल हा रचरचात हे, जाना चाहिए। लेकिन जाओ तो जा, ये बड़े घर के ये थोड़ा आइडिया के साथ जाना चाहिए। मर्दनिया मन जात हे, दरवाजा ल हेर दिहा। मैं मर्दनिया? ता कहीं, हाँ, हाँ, अइसने मई लोगन करा जाए। या मोर गला में हाँ, तो बने ढंग के जाना यार। ऐसे? ता? बिल्कुल मैं जात हूँ। हाँ, ले जा। ठीक कर रहे रबे। हाँ। ले, ले, ले। अभी जे ऑपरेशन करा, कहाँ से तई हो? मैं कहीं जात हूँ, तहन तोर मने से नहीं आए। ता इसने, इसने रेंगी। चुप। मई लोगन करा जात हस, बने पुरुष के जात हस भाई। कैसे जाथे? कैसे जाथे? एक काम कर। हाँ। तोर पसंद नहीं आथे हाँ, ना? हाँ। ए, तही जाके पता लगा। ये दे। अब हमर भैया के नियत ह का हे, तेला तुहर मन ल सामने में देखा देत हों। का जरूरत हे ला भाई, पर घर के नारी आत हे जात। नारी के महिमा बतावा, नारी हवय देवी अवतार, आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। चल गा, ये टुरा ल दू-दू घंटा हो गे, अब ये कहाँ हे मोला समझ में नइ आत हे। ई दहा देखे हो का नोनी हो? नइ देखे हो? हे भगवान, ये टुरा ल खोजत खोजत, ई दहा देखे हो का नोनी हो? कत दहा गिसे? तरिया दहा। अरे वो टुरा हो, आज 2 घंटा हो गे। या। अरे इही हरे तइसे लागथे दादा। ये बड़े घर के लड़की हे, एकर से बात करों कइसे? अरे बाप रे, एकर खूबसूरत, एकर बोली कइसे होही? ए सुनत हव का कथों? कोन हो? मैं हर परदेसी हों। ए, कोन गाँव रथो? मैं हर वहाँ सुखरी डबरी रथों साहेब। ए। ए सुनत हव? काय? आप मन एकर कइसे खड़े हो? कहाँ आथो, कहाँ जाथो? काला बताहूँ हो? तुमन हा? मैं झिटकी रथों। अइसे? हमर घर के आज सरहद पुन्नी कहिके अइसन पिए हे, अइसन पिए हे। घर में अंडा नइ रांधे, कुकरी नइ रांधे, याद मारे हे, याद मारे हे, फांसी डोरी हो जातिस तइसे लागे। राम, राम, राम। ये पीछू दहा लहुटो। तुमन ला मारिस? ईमान से हो। तुंहर जइसे नारी। आहा। अरे तोर कोयली असन बोली, तोर रूप ला देखत हों। आहा। अरे चंदा लजा जही तइसने ढंग के दिखत हे। आहा। ए सुनत हो? काय? तुमन मोर संग में चल दुहू का कथों? अई, तुंहर कहीं नइ होय बर बिहाव? नइ होय हे तभे कहत हंव। के परिवार हो? हमन तीन परिवार हन। का होही बाबा? चल दुहू। अउ तुंहर का नाम हे जी? अई, मोर नाम ला पूछे या? हाँ? मोर नाम तो फूलमती हे। अरे बाप रे, एकर नाम फूलमती। अरे फूलमती कइसे सुग्घर एकर नाम हे, उसने एकर गोठ हे। ए फूलमती। काय हो? सुनत हो? काय? तुंहर एकन खेरपा ल उघारो ना। 1001 रुपया देव ना। आय? माईलोगिन मन के मुड़ उघरौनी में बरपेली पेल देत रहे हो भाई। 1001 रुपया कथे, सही बात हे वो? नियम हे? त 2 रुपया ल ते पूरो दे रे भाई। जाथों जल्दी। अरे पाना हे तब खोना हे यार, खोना हे तब पाना हे, तब लड़की पाए बर मोला बिल्कुल कसे हे। काय हो? तुमन ला 1102 रुपया दिहां कथों। ईमान से? सही में? ले आओ। तुमन जहू? आओ। ए फूलमती। ओए। अरे फूलमती, फूलमती तोला। का कहों राजा मोला लाज लागथे, का कहों राजा मोला लाज लागथे। फूलमती, फूलमती कइसे लागथे, कइसे लागथे? का कहों राजा मोला लाज लागथे, का कहों राजा मोला लाज लागथे। कहाँ ले सीखे हो राजा गोठ आनी बानी हो, गोठ आनी बानी। जब ले तोला देखे हो भाई, चढ़े जवानी, चढ़े जवानी। फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, कइसे लागथे? का कहों राजा मोला लाज लागथे, का कहों राजा मोला लाज लागथे, का कहों राजा मोला लाज लागथे। ये दादा रे, हाय, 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 हाय। मैं तो सोचत रहेंव माईलोगिन मन के ओकर चेहरा ल देखथों त बने चिक्कन होही कहिके। ये कहाँ खतभुसरी हे दादा, वहाँ केवाच असन गड़िस हे। ये कइसन माईलोगिन हे कथों? ए फूलमती। ओए। कइसन कररखा टाइप के हे तोर गाल ह वो? काय करबे, दाढ़ी नइ बना रहेंव। अइसे हे? मन्नूलाल। ये साले बन कोको हे रे। काय? कइसे करत हस? परीक्षा लेत रहेंव मन्नूलाल। ये सब तोर गलत गोठ हे। आजकल के पुरुष मन के देखे ना, दाई दीदी मन ह गली में नइ रेंगे, केवल तोरे नाव लेके। अइसे? हाँ। मैं तोर परीक्षा लेत मोर काय परीक्षा लेबे? एक काम करते हैं। कइसे? जल्दी वो कोन औरत हे, कोन बाई हे, कोन दीदी हे, कोन बहिनी? ओकर लिए not फिकर रह, मैं जात हूँ। अइसे? वाह, वाह रे नारी, तैं अतेक बड़ घर के सियान, एक झन ला कोन कहाय राखे 25 जवान। कस रे गड़ौना रोगहा, तोला शरम लागथे, शरम लागथे, नइ लागे? बने बने तोला जानेंव, समधेन मड़वा में डारेंव। दिमाग खराब हो गे। का हो गे जी? मोर दिमाग खराब हो गे। का हो गे? ए खोलूराम। काय? ये माईलोगिन मोला मारिस रे। अरे माईलोगिन मारिस, मोर भैया ल मरइया रे। या। कहाँ हे रे? कोन माईलोगिन हे रे? ओकर दाई ले दाई कहाँ रे? रहा, रहा। कहाँ? रहा तो। काय? कोन ला धरे हस? माईलोगन ला धरे। हेट! यहाँ ओर घेंच ला धरे हस। ए खोलू। काय? ओ माईलोगिन मोला मारिस रे। अब महूँ ल मारिस भैया। तहूँ ल मारिस? ईमान से। हमर जिंदगी बेकार हे। चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। तोर गलत बात हे। कैसे? चावल और दूध को मिलाने से क्या बनता है? खीर बनता है ना दाई हो, खीर बनता है। और डौकी के मार खाने से अपना तकदीर बनता है। आज अपन अपन तकदीर बनाना है ना, तो तिसने बने एक एक ठक बड़े जान मुसियारा ला बना ले रहूं। ए खोलूराम, ओए। दूनों भाई मारिस रे। हाँ, चल तो। चल तो। कोन माई लोगन चल ना घुमा तो घुघुस के मार। आना जी। ओहो, तोर तो माई लागे मेरा। ए खोलू। ओए। ये छारे तइसे छारे पूछ तो रे। ए बाई। काय गा भैया? मैं तोला पूछथों, हमला मारे काबर? ते काबर गलत बात बोले गा? है? काय बोले ते हा? कोन गलत बात बोले? ते बोले हस। मैं बोले हों? हाँ। काय केहेंव मैं हा? वाह रे नारी। हाँ। बने की। तैं घर के सियान। बने की। एक ठन ला कोन का राखी पचिवा जो। ना, ना, ना। है? हाँ। कोन? अरे भैया। बने खेखर्री कुकुर बरोबर तनिया देथस रे। हाँ, कोन की? आई? कोन किहिस हे? कोन किहिस? ते केहे तू ने किहिस गा। समझ के मारे रहते हैं। आई, हाँ। तुमन तो एके ड्रेस राम लक्ष्मण असन पहिने हो, मैं का हाँ, कोन मारे? हमर राम लक्ष्मण अन वो। ते सुरफनखा सब मारे हस। ऐसे। देख गा, मैं सुंदर अपन रस्ता म जात हों, अउ तुमन मोर करा आके बोलत हो, वाह रे नारी, तैं घर के सियान। बने के। एक झन ला कोन काय रखी पची जवार के, मैं कतिक ला पची जवार रखूं गा? रा, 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 रा। ये नारी के महिमा ला कोन गात आइस? मी गात हंव भैया। जब नारी के महिमा ल ते गात आय ह, त हमर भैया उमे हो गेन पागल। सही बात कहत हस। वो आवाज ल खोजे बर निकल गे हमर भैया। हमर दिमाग खराब हो गे। हैं? आज ते हमर कोन नारी ए, सती नारी ए, का परपति नारी ए, हम तोर परीक्षा ले बर केन, हमन तोला काबर कबो? ये दे गा, मोर आगू म आके केहेव ना, मोला कहत कि मैं मार पारी। हाँ, त मैं तोला पूछथों, हाँ। ये दुनिया में के प्रकार के नारी होथे? ये दे भैया, दुनिया में ना स्त्री मन ला नारी की। हाँ, ये दे भैया, ये चाहिए वाला नारी का। जाने बना कहीं नारी के महिमा ल जानथस, गा तो दे। ये दे भैया, मैं सिर्फ हम तोला नी केहेन बहिनी। हाँ। हम अपन हाथ के नारी ल केहेन। तोर में नारी हे? हाँ। हम अपन हाथ के नारी ल केहेन, वाह रे नारी, तैं अतेक बड़ शरीर के सियान, एक झन ल कोन कहे राखे 25, एकर अंदर में के जवान हे जानत? नहीं जानव गा। त कैसे भास, भास, भास? अई, त इही बात ल केहे गा। त हमन तोर से काबर लागबो? मैं मोला कहा अब ते बता, नारी के महिमा का होथे तेला हमन दोनों भाई वो उत्सुक हन तोर नारी महिमा ल सुने बर, बता। ये दे भैया, मैं नारी के महिमा ल नहीं जानों, हाँ। लेकिन नारी के गीत गात जरूर आथे। हाँ, त वो में त हमन पागल हो गेन वो। अगर नहीं जानत त मैं बतात हों, नारी कोन ल कथे अउ महतारी कोन ल कथे। हाँ, ले बता भैया। मन्नूलाल भैया। अच्छा, तोर तमुरा लानो। लान तो देखा, अउ तोर केचकेचा ल धर ले। मैं धरत हों। दाई हो, दीदी हो, बहिनी हो, ये दुनिया में तीन प्रकार के नारी देखे हों, जेकर आज भी अउ वर्तमान में युग युग चलत आथे, ओला कथे नारी। अउ ओला कथे महतारी। सुन बहिनी, हाँ। सुन बहिनी मैं तोला बतावंव, नारी के महिमा हवे अपार। सुन बहिनी मैं ए भजन, हाँ। कैसे? तोर भजन ला संभाल के राख कि अरे तन मन गदगद होथे तभे भजन नाचा करे सकबे। इसने हुदरबे ते हा। हाँ, एक नारी हे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाय। एक नारी हे। एक झन नारी देखे बहिनी हो। हाँ। माता सती अनसुईया, जेन ह देवता असन ला अपन स्तनपान करा दिस। सही बात। ओला कथे नारी। दूसरा नारी। कोन हरे? एक नारी हे रत्नावली हा, तुलसीदास ला ज्ञान बताय। एक नारी हे। दूसरा नारी देखे दाई हो, बाबा तुलसीदास अपन सुवारी के पीछू पीछू जाय, आज ओला अइसे ज्ञान दिस, ते तोर हमर बर ये जीवन ला सुधारे खातिर बर रामायण ला लिख डारिस। बिल्कुल सही बात। ये दूसरा नारी। तीसरा नारी। कोन हरे? एक नारी हे वृंदावती हा पतिव्रता में। एक नारी हे। देखे हंव बहिनी, हाँ। एमे के ते कते नारी अस कहत हंव। ये दे भैया, अब मैं जानेंव कि नारी के महिमा हाँ, हाँ। के प्रकार हे तेला। हाँ। अब ये दे समझेंव भैया, ते बता भैया, तुहर मन के नाव का का हे गा? अइसे हमर मन के नाव ल पूछे बहिनी। हाँ। हमर भैया ला कथे प्रेम से केचकेचा, अउ मोर नाव ला झन पूछो। अई, तोर नाव का हे गा? मोर नाव प्रेम से कथे डउका। ये दे भैया, मोला भगवान के पूजा करे जाए बर बहुत देरी होगे, ते तुहर भैया ला बुला लो, फिर जाबो तीनों मिल। तेही बुला ले बहिनी, मोर से नहीं आय ओ ह। अई, काबर नहीं आही गा? झगड़ा हो गे हन। ले भैया, मैं ही बुला देत हूँ। बुला। अई ये भैया केचकेचा, अई नहीं सुनस का गा? ये कर कन्हुच नहीं। अई मइलोगिन कोन ला केचकेचा कथे? कोन ला केचकेचा कथस वो? मैं तुही ला कहत गा केचकेचा भैया। मोला के? हाँ। अई, ये ला का हो गे? अई। रा, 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 एला भांवर माछी चाबत हे। ये तिया, ये तिया। अई, का होगे? मैं तोला पूछों। अई, काय गा? मोर नाव केचकेचा हे? हाँ। तोला कोन किहिस? अई, तोर भाई किहिस हे। मोर भाई किहिस? हाँ। कहाँ हे वो? मैं अभी बुला देत हूँ। जल्दी बुला तो। अई, ये डउका, अई नहीं सुनस का गा? काय ओ, काय ओ, काय ओ? कसम अई, बड़ा अच्छा लागत हे गा। माँ कसम, डोकरी तक ह डउका कथे ना त मन ह। त सुन ना भैया। ओए। तुमन के परिवार होथव गा? हाँ, हमन दू बहिनी, तीन भाई होथन। त सुन ना भैया, हाँ। जब तीजा पोरा के दिन आत होही, हाँ, हाँ। त तुहर बहिनी ल तुमन लेवाय जात हो। लाने रहे हंव। त तुहर बहिनी हा पानी धर के आत होही, तब कहत होही गा, "ए ले डउका पानी।" ई करम फाड़ गे इसने बूता में। तुहर गांव के बहिनी मन नी कहय अपन भाई डउका वो? टार दई नी कहय, कइसे गोठियाथस? ए, कइसे ढंग के तुहर गांव के वो? हमर गांव सब बहिनी मन अपन भाई डउका कथे भाई। ये दे नोनी। हाँ। मैं हा दूल्हा डउका बने रहे हंव। हाँ। ओती लागे हमर बड़े बहिनी। हाँ। अई दूल्हा डउका कहाँ हे? अई दूल्हा डउका कहाँ हे? अई दूल्हा, तीन घांव किहिस होही गा हमर बहिनी ह। तहन 10 रुपया ल धराइस लटपट। ओती लागे हमर छोटे बहिनी। अई दूल्हा डउका कहाँ हे? दूल्हा डउका कहाँ हे? तीन घांव वो कहि दिस, 10 रुपया ल धरे, त के घांव मोला डउका किहिस जी? अई दिन के मोला बहिनी मन डउका किहिन वो। ये दे भैया, हाँ। शादी ब्याह के दिन आथे ना, हाँ। तो बहिनी, भाई बहिनी से लेकर माता पिता सब दूल्हा हाँ, डउका त वो दिन तो किहिस हे। अउ कस वो बहिनी, तोर का नाव हे? अई, मोर नाव ला पूछे गा? हाँ, हाँ। मोर नाव ला सुनबे त हाँस डारबे गा। हाँ। मोर नाव ना, हाँ। मोटर बई हे गा। ओहो। राजिम से नवापारा, राजिम से नवापारा, राजिम से नवापारा, सवारी हो गे हे। ए मोटर बई। अई काय भैया, काय गा? दिन भर में कतेक सवारी लेथस? चुप गा। ये दे भैया, हाँ? मैं सिर्फ नाम के मोटर बई हूँ। मैं सवारी खोजत रहे हूँ राजिम क्षेत्र में। भैया। ले चल बहिनी, कहाँ जात हस? ले भैया, चलो, भगवान की पूजा करे, ले। अब्बड़ देरी होगे। कहाँ जात हस? के बार बताहूँ गा, भगवान की पूजा करे जात हूँ गा। राम राम, हमन दूनों भैया भागल लेके जाते, का कहत रहे हूँ? अई, तुहर मन के रास्ता जोहत रहे हूँ भैया, ये दे अब तीनों मिलके जाबो तो बहुत अच्छा लगही। मन्नूलाल, ओए। ते जाबे त मैं नी जाऊँ। काबर? अब मैं जाहूँ, ते झन जा। अरे काय बिगाड़े हूँ यार? नरियर एक ठन कोन फोरही? अरे नरियर ला तही फोर देबे। त देख फेर घंटा ल बजाबे। अच्छा, घंटा ल चल नोनी, चल वो। चल, चल। मैं हा कतिका करव बखान गा भैया, नारी के महिमा अपार। मैं कतिका करव बखान गा भैया, नारी के समान। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। 12 साल हो गे वो, 12 साल। तुंहर गांव पूजा करत करत, लेकिन आज ले मोला दुर्गा माता दर्शन नइ दिस। काबर? कभू नहा खोर के जाथों, त कभू बिन नहा खोरे चल देथों, त कइसे मोला दुर्गा माता दर्शन दिही? तेकर ले एक काम करथों, आज सुंदर मजा के नहा खोर के जाथों, अउ आज कन हमला दुर्गा माता दर्शन नइ दिही ना, त आज के बाद पूजा पाठ ल पूरा बंद कर दूहूं। या, देखे, बघवा के हाथ जीभ ला लमात हे तेला। आत हंव, आत हंव। आज तो सुंदर मजा के नहा खोर के आए हंव, त आज साक्षात दुर्गा माता हो गे हे। आत हंव ददा, अउ लमा दू चार हाथ तो जीभ ला। बोल शेरा वाली मैया की जय हो। या, एला का होगे जी? वहाँ जीभ ला लमात हे, मुहूं कान ला अइंठत हे। भइगे, भइगे ददा, जतका मंदिर में चढ़ात रहेंव नरिहर, गुड़, सुपारी, सब्बो ला एके झन खाए हे, तेकर सेती लौकवा मार दे, देखत हस, मुहूं कान ला अइंठत हे। अउ एला का होगे जी? चित्र से विचित्र बरोबर। भइगे, जतका मंदिर में चढ़ात रहेंव सेव, अंगूर, केला, एके झन एहू खाए हे, तेकरे सेती आज चित्र से विचित्र होगे हे। अब एला का बीमारी होगे हे जी? अरे, भौंरी मार दे हे कस लागथे। भइगे ददा, जतका मंदिर में खीर चढ़ात जांव जी, एके झन पियत जाए। तेकर सेती चौकभौंरी बीमारी आ गे हे। एकरे सेती कथे दाई ददा हो, परसाद ला मिल बांट के खाए बर, एमन एक एक झन खाही नहीं त झारही नहीं त कइसे करही? नहीं गा? बोल शेरा वाली मैया की जय।